हंस झन पगली फंस जाबे। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, मैं धर्मेश मानिकपुरी, सब झन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ सिनेमा के एकदम दौर आ गे हे। कहे जाए कि अभी छत्तीसगढ़ के जो सिनेमा है वो बहुत ही बढ़िया बढ़िया काम करत हे और छत्तीसगढ़ के जो फिल्म लावत हे तेमन बहुत ही क्वालिटी वाला फिल्म हो गए आजकल। पहली जैसे फिल्म नहीं रह गए जेमा मतलब के अभी जैसे जैसे टेक्नोलॉजी जैसे बढ़त जात हे, है ना, तो हमर छत्तीसगढ़ के जो फिल्म लाइन है वो भी बढ़त जात हे। छत्तीसगढ़ सिनेमा जो है बहुत जल्दी से जल्दी, बहुत जल्दी इनोवेटिव होत हे, टेक्नोलॉजी से लैस होत जात हे और बहुत ही एक अच्छा पारिवारिक, एक साफ सुथरा फिल्म जो है, मनोरंजन से भरपूर फिल्म जो है सब झन ला प्रस्तुत करत हे। तो मैं बात करना चाहत हूँ अभी आने वाला जो फिल्म है हंस झन पगली फंस जाबे, का कतेक सुंदर फिल्म है। मैं ओकर ट्रेलर देखे हूँ, बहुत ही लाजवाब ट्रेलर बना है, बहुत ही खूबसूरत फिल्म है। मैं ट्रेलर से ही कह सकता हूँ ये पिक्चर जो है बहुत ही बढ़िया पिक्चर बने है और बहुत ही सॉलिड पिक्चर बने है। काबर कि मैं एक एक चीज़ ला बारीकी से देखे हूँ, मैं अंदाज़ा लगा सकता हूँ कि फिल्म मेकिंग में कैसन तरीके से ओमन इक्विपमेंट यूज़ करे हे, कैसन कैमरा यूज़ करे हे, कैसन कैसन कलाकार ले। हमर कलाकार है भाई जो है काकरो जान पहचान के मोहताज नहीं है। मन कुरैशी भाई है जो कलाकार है, में लीड रोल में है, ओकर अपोजिट में जो ओकर एक्ट्रेस है वो है अनिकृति चौहान। वो भी बचपन से बहुत सारा एल्बम वगैरह में काम करत आत रहिस हे और आज जो है वो लीड रोल करत हे फिल्म में। वो भी बहुत अच्छा एक्ट्रेस है, बहुत शानदार एक्ट्रेस है। ओकर अभिनय, ओकर एल्बम वगैरह मैं देखे हूँ, बहुत अच्छा है। और ये फिल्म के पहली ट्रेलर से ही मैं अंदाज़ा लगा सकते हैं बहुत ही सफल फिल्म बनही। और संगी हो, छत्तीसगढ़ के संगवारी हो, मोर एक ठो आप मन से विनती है, ये पिक्चर ला हमन ला जो है सिनेमा में चलाना है और सिनेमा में टिके रहने देना है। काबर के अभी सिनेमा के मालूम है ना, सिनेमा में भी का चलत है, सिनेमा मालिक मन जो है पिक्चर ला उतार दे 2 दिन 3 दिन में, जबकि अच्छा कलेक्शन है, अच्छा रिस्पॉन्स मिलत है हमर सिनेमा ला, हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री ला अच्छा रिस्पॉन्स मिलत है। ओकर बावजूद भी फिल्म वाला जो सिनेमा वाला मन जो है ओमन हमर फिल्म ला चले ल नहीं देत हे। तो संगी हो, गांठ बांध लो मोर बात ला, अभी ये फिल्म ला चले ल देना है और बहुत ही सुपरहिट फिल्म होही, बहुत ही शानदार फिल्म होही, मजा आ जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं धर्मेश मानिकपुरी दुबई से सपोर्ट करत हूँ। आप सब मन ला सपोर्ट करना है, हमर छत्तीसगढ़ के रहवासी मन ला, जहाँ जहाँ भी देश के कोना कोना में है, विदेश में। हंस झन पगली फंस जाबे, ए पिक्चर ला देखे आबे हो। हंस झन पगली फंस जाबे।